महाराज की जय। तो प्यारे भाईयो, धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। खूब असो भाग्य, खूब आजेर दन। बोलतू बोलतू 1 वाजेर कनकन टाइम आवगो। आपणो रामराव महाराज अनेक विचारे माईती पटायेर कोशिश कीदे। केताणी आज आपणे कैलासवासी शेषराव बापूरो भाग्य आचो कहा और नामेर चिंतन बढिया हेरोच। म एक दी भजन लेताणी थांबे वाळो छूं। अन पुन्हा माऊली चास केताणी माऊली भुरिया पर भजन लिदो ओर ऊपर एक मन आठवण आयो केताणी काई कच, हिरा भुरिया कुटायो रे खूब गलकी हिरा, ओ भुरिया कुटायो रे खूब गलकी। भुरिया कुटायो रे खूब गलकी हिरा। अरे! हिरा भुरिया कुटायो रे खूब गलकी। भाई भुरिया कुटायो मा तो खूब गलकी रे हिरा। या भुरिया कुटायो रे खूब गलकी हिरा। भुरिया कुटायो रे खूब गलकी हिरा। अरे! हिरा भुरिया कुटायो रे खूब गलकी। वो तो घरे वाळेन म कोनी वळखी रे वो तो। ओ घरे वाळेन म कोनी वळखी हिरा। भुरिया कुटायो रे खूब गलकी हिरा। हिरा भुरिया कुटायो रे खूब गलकी। वो तो घरे वाळेन म कोनी वळखी रे हिरा। वो तो घरे वाळेन म कोनी वळखी। हिरा भुरिया कुटायो रे बरा गलकी हिरा। हिरा भुरिया कुटायो रे बुबा गलकी। एक बाई माटी लारच लागी। मग कतराई कूचू कलागो, तोन अतरा दाडेर केरी छूं कलागो, मने भुरिया लाद, भुरिया लाद, भुरिया लाद। हा। माटी के लागो, आज कोनी सवार, आज कोनी सवार। अब कलागो तू भुरियाज मांगरी छी, हा। तो कलागो मग सोयाबीनेर पट्टी प तोन भुरिया लादू छूं। हा, हा। सोयाबीनेर पट्टी वटायो माटी, हा। 5 ग्रामेरो भुरिया बाईन मंडाताणी लियायो। लियायो, लियायो। पण वात काई वेगी, बाईन नाक कोनी र, हा। पण माटी विचार कीदो, ई भुरिया कलागो, कुणसे नाके माई मार बाईन चोबिये, केताणी भुरिया ले खमत, वर सोबत एक रबलेर नाक बणायो, हा। अन बाईन फिट सोबत जसो नाक, अन भुरिया लान दे नाको। दे नाको, दे नाको। बाई भुरिया घाल लीदी, आन असे उदगिरेर हाटे माई चलेगी। अब रोज सामान ल जत जातानी वो कोरेन केरी छ, दादा, हा। हे काय भाव आहे? दादा, ते काय भाव आहे? भाव विचारे। दादा, हे काय भाव आहे? कोर के लागो, बाई, माझे माझे गिराकाचे लई तुरमड आहे, हे कलागो, हे अमुक अमुक भाव आहे। हा। तरी बाई मानेनी। कलागो कोर आज मोती बोर रोको ती कलागो, आंगेर दकानेप चलेगी। चलेगी। वत बी हनूच हेगो, जातू, जातू, जातू भाजी मंडाईम चलेगी, न कोर जको मरचार आवडा मोटो ढगला लगाड मेलो। लगाड मेलो। हा। 200 रुपये किलो, 250 रुपये किलो, 200 रुपये किलो, 250 रुपये किलो करो। चली, चली गी बाई। अन दादा, हा। हे मिरची काय भाव? 200 रुपये। 200 रुपये। आज त्या मी दादा, हे मिरची काय भाव? 250 रुपये। 250 रुपये। कोरी मावे बाई, हा। तुला मिरची घ्यायची आहे का भावच विचारायचे? वतराम बाईन छिक आई। मरचार। असो बाईन छिक आई, हा। बाईर भुर्या सहित नाको मरचाम चले। वा, वा, वा। अब कतेरो भुर्या। बाई के लाग। हा। ए दादा। काय बाई? ओ दादा। आओ। दादा, माझी नाक दे ना दादा। कोर कला, "ए बाई, तू येडी झालीस का काय? तुझी नाक तुझ्या ठिकाणी आहे आणि माझ्यापाशी नाक मागत आहे। हा। नाही, नाही दादा, माझी नाक ह्या ठिकाणीच गेली, माझी नाक द्या। बाई, तुझी नाक तुझ्यापाशी आहे आणि तू माझ्यापाशी नाक मागत आहे। भुरिया पडगो, पण बाई वळखी कोनी। भगवान असो भवमोलेर नाक दिनो, वो भगवंतेन शेराय छोडताणी बाई इतरेन शेराय लागी। आणि इतरेन शेरायती आपणो हित वेवाळो छेनी, ई 5 ग्रामेरो भुरिया पुन्हा पुन्हा मळेवाळो छे। हिरा भुरिया कुटायो रे, खूप गला हिरा भुरिया कुटायो रे, खूप गला के। वो तो सनारेरी गली रे, कोनी वळखी हिरा। वो तो सनारेरी गली रे, कोनी वळखी। हिरा भुरिया कुटायो रे, खूप गला के हिरा। हिरा भुरिया कुटायो रे, खूप गला के। आओ, ज लगूस आपण माहिती सदरानी, वो लगूस आपण विकास हेनी। हेनी। मनक्या भारेती खूप काही सदरगे। पण भारे सदरेती मनक्यार विकास हेनी। जो लगूस माहिती सदरेनी, वो लगूस ये धैरो हित हेनी, हित। हेनी। पतिव्रतारो धर्म निभाई मारी बाईया, जगे माई नाम कमाईया। पतिव्रतारो धर्म निभाई मारी बाई। पतिव्रतारो धर्म निभाई मारी बाई। जगे माई नाम कमाईया। आहो। माऊली। हा। अब एक पतिव्रता प भजन लिदे। केताणी मने आठो, केताणी मई ओ भजनेचेर विश्लेषण करो छु, केन काय कच? हा। पतिव्रतारो धर्म निभाई मारी याडी। पतिव्रतारो धर्म निभाई मारी बाई, जगे माई नाम कमा। ए धन्य केणु रे सांडिल्या बाईन। पति देवेरी रे सेवा करन। वो तो धन्य ती धन ती धन मारी बाई। पतिव्रतारो धर्म निभाई मारी बाई, जगे माई नाम कमाई। आओ। काई हेगो? हा। रामेन 14 वर्षेरो वनवास। ओरे लार लक्ष्मण चलो। निकळो। लक्ष्मण निकळो पण सुलोचना लार लाग। हा। पच लक्ष्मण, हा, उर्मिला। पच लक्ष्मणन पूछे लाग, उर्मिला, तू तम क लागो वनेन जारे छो पण म कूं रू? केरे भरोसे पर रू? हा। जना एक काचेरे माई एक दिवो। हा। तेलेर दिवो। ये दिवेन लगाड क लागो, तम क लागो, प्रभु रामे लार जारे छो, काई करता, काई हेगो तो म कूं ओळखूं क लागो। जो लगू ई दिवो काचे माई लगरो छो, वो लोग समजेस क लागो, तारो पतिदेव जिवंत छ। हा। जे दन ई दिवो ओले जाय, हा वा। वो दन समज लेस क लागो, तारो पति चलो गो। पण जे वेळा लक्ष्मणन बाण लागी। अन खबर कळगी सुलोचनाना, येना उर्मिलाना अन के लाग की तारो पति मरगो छ। जना बाई गदगद हासेन लगी। लोक विचार किदे, येरो मालक मरगो छ, वार्ता वेगी छ, बाई हसरी छ, पण बाईन ठाम विश्वास येतो। का? पतिव्रतेचा भाव देव। लोक के लाग पतिदेव मरगो छ, वार्ता कळगी छ, बाई हसरी छ, पण ओन ओरो विश्वास येतो। जो लगूस मारो पतिदेव जीवतो छ, वो लगूस मारो क लागो ये दिवो चालू छ। कर कारण हसरी छ। लोक पूछे लाग जना के लाग, मारो भाव छ कला, जे अंती मारो पतिदेव मर जाय, वो दन मारो ई दिवो ओला जाय। असो पतिव्रतारो भाव, ओ उर्मिलारो छ। अशी काई बाई जगे माई नाम कमागी केताणी काई कच। पतिव्रतारो धर्म निभाई मारी बाई। जगे माई नाम कमाई। पतिव्रतारो धर्म निभाई मारी याडी। जगे माई नाम कमाई। ए धन्य केणु रे सांडिला याडीन, पति सेवा माई धन पितान, वो तो धनेती धन जारे जाबी धनाया। पतिव्रतारो धर्म निभाई मारी याडिया। आओ। एक दन अनुष्यान पूछे लाग। हा। सांडिल्या। हा। छोरी। छोरी। बाई। हा। पतिव्रतारो नेम काई छ? पतिव्रतारो भाव काई छ? हा, महाराज। जना अनुष्या के लाग, बेटा, पतिव्रतारो नेम धर्म जर पाळे हं तो तोन वाया कळू चाय। हा। जनाच कलागो पतिव्रतारो नेम धर्म तोन कळच। वाया करू केती। प्रभाती कलागो 5 वाजेन शुभ मुहूर्ते मा उठेस, स्नान आंगोळी करेस कलागो। हा। जो कोई मुख्य ये गामेर येशी माईती पहिला, जो काई तोन दिसाय कला ओरे गळे माई तू माळ घालताणी ओन कला पती मानेस। हा महाराज। दन दनेती जाव बितान, बाई हात माई माळ थलान, वो तो रोगीरे गळे मा घाली बिया माळा ए। पतिव्रतारो धर्म निभाई मारी याडी ए। आओ। बाई तम मालकेप रिसावचो क रिसावनी कनाई? कनाई लढाई होच क तमार हेनी? होच महाराज। एक दन श्रीकृष्ण परमात्मारी 108 नारी। हा वा। या 16,108 नारी। पच, हा, भोजनेन बला मेलो, पंगत दे मेलो श्रीकृष्ण भगवानन, वो पंगते माई शेराय लागो एक एकीन, एक एकीन। एकीन के लागो तू जिलबी नेची के लागो। हा। खुश हेगी। एकीन के लागो तू लाडू नेची के लागो। वा वा। खुश। तू एकीन के लागो तू पेढा नेची के लागो। वा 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 कला। एक तू कला बासुंदी नेची कला। वा वा। शेवटे नाय रुक्मिणारो नंबर। अन मग कसो वाटूच कला? तू कला नुणे नाही वाटीच कला। वा वा। अतरा रुक्मिणान रिसावगी, अतरा रुक्मिणान रिसावगी। मग लागो शेती मोठ। अन मारा अपमान अतरा कीदो कलागो मारो पती, रिसागी। बोलेनी चाली। भेना, दोई जणार लढाई हेर बाद में माटी अंगाड्या बोलच क बाई अंगाड्या बोलच? बाई कसे बोलच? कोण बोलच अंगाडी? माटी बोलच। काय हेगो एकदम? हा। नेटकाच नळ आई माऊली हमार तांडे मा। जना हौस वाट अंगाडी जोग हम ये राती वावडीती पाणी लावा, पण नळ अवघीन दोई भाई रे मा हमारी एकच नळ। अब पाणी छुटगो न मन निंदे मा चुन दोई जणी जटाणी दरवाणी रात्री लढाई लागली। मन अंगाडी भरे द, ऊक मन अंगाडी भरे द, ईक मन अंगाडी भरे द। अब दोई जणी आता झटक पटक, झटक पटक, झटक पटक करी। म उठो, जरा सांभळो, म बकड मारी बाईन क्यो, ए, सांभळ, सांगळे नकाम छेनी। रिसावगी, एक चापट मारो दे, हाळ्या। फेक दिनी घडिया, आई घरे मार मालकण, पिशवी भरली दी। म चाली कलागो। जाय त कलागो, मग क्यो, जान जान, कत्तानी जावच, जान रोडे परच उभरगी। जो क्यो, जाऊ, जो, जाऊ, जो, म जाऊ चुक लागो। म तो मारे मायरेन चली जायूं। हनु केलाग मन चौके उभरन। म तो चली जायूं, फाशी खा जायूं, वावडीम कूद जायूं, इंड्रेल पी जायूं, राखेले मा धक धक बळ जायूं, पण तारे बापेरीच फिकर जायूं। अरे वा। बाप रे भगवान। मारो अब लाई गलाव। बाई, म जरा नरमच पडलो। जरा वरेस, हा, म चाली, वरा, वरा, कोनी केला। म जान पिशवी पकडो, पिशवी छोडीन आज होतं जान कच। मन रिसाव, जाऊ क्यों? जाऊ। म हनू कोनी जायू कला, कू जायची? म तो मारे मायरेन चली जायू, फाशी खा जायू, वावडीम कूद जायू, राखेल येर रेड लियू, इंड्रेल पी जायू, पण तारी मुचे मंडा ताणी चली जायू। म सकेती कोनी जायू कला, तारे मुचेच काढन जायू कला। बापू मरे रे आप कला मार येळ आई क्यों म। आजोय, कुणी तोय मना मनान घरे लायो। तम कू लावचो, मन काई माझी ताणी कळो कोनी, पण मन मनावणू लागो। तमार लढाई हेगो तो तम मनावचो क बाई मनावचो? हमार सांगतो तो हमच मनावचा देख। आंगाडी। तोच लढाई मिटच। बाई हसरी जेती, बाईन वाटरोच की हमार माटीच मनावच काय को। पण बाई तमी कनाई कनाई मनाती जाव नी, तमार बी कर्तव्य छनी, पतिदेव छनी। पण मन काय केच माऊली, पतिदेव बी वशी रेवणू चाव छनी, वो मनाव छनी। ओंदू सरको रेवणू नी। बाई जर हानू जर करती हो तो मन केरोच की आठ दाडे मोंदू हात फेरते जाणूच नी। जना सुधोरचच नी। पतिव्रता रो धर्म नी बाई मारी बाई। पतिव्रता रो धर्म नी बाई मारी बाई। ए धन्य केणू रे सांडिला बाईना। पतिदेवेन खांदे पवटाना। ऊ तो येशी अरे घरदारी तमारी बाई। पतिव्रता रो धर्म नी बाई मारी बाई। आओ। अनुसया की की बाई 5 वाजेन आंघोळी करला, हाते माई माळ लेल, ओ येशी माईती जो कोई प्रथम तोन दिसाय, वोरे गळे माळ घाल द। असो एक वायो आयो। हा। बाई तो आंघोळी कर लीधी, हाते माई पंचारती झल लीधी, हाते माई माळ झल लीधी, मुंडा किती कुष्ठरोगी जायन। सारी डिलेरो घाण वास। हिदी हेरो। हा वा। पण बाई आंगन दिटी, पाचन दिटी। ओ हाते माई माळ लेताणी, ओ कौशिक नामेरे ब्राह्मणेरे गळे माई माळ घाल दिनी भगवान। घाल दिनी। काई वन बाई कछ। हा वा। अब माळ घाल दिनी, कई दन जारे रबीतन। ए पतिदेव बोल रो बाईना। मन वेशी अरे घर ले जाणू मारी बाईया। पतिव्रता रो धर्म नी बाई मारी बाई। अबेर बाई तम पाडन ले जायो माटीरी इच्छा पूर्ण करेसाठी। अबेरी बाई ले जास महाराज। कोनी? खाली एकादेरी गाडी पर आपण बसारन ले जाणू, देखो पद आपणो हालो कसो छ। हा। खाली तम ले जाओ एकाद दाड देखो। पण स्वतः सांडिल्या बाई कुष्ठरोगी ना, हनु महाराज खांदे पाडताणी बाई चली जारी रा वाटना। धक्को लागो साधू महाराजना, ऊ तो शाप देना लागो तमारी आईया। पतिव्रता रो धर्म नी बाई मारी बाईया। आओ। ले जा तू, ले जा तू। संध्याकाळी वेळ। हा। हा। हो। मांडव्या ऋषीन सुळे प टांग मेले तर महाराज, जातू जातू धक्कोच लागो, मांडव्या ऋषी श्राप देनाको, कुण धक लागो? म कलागो, सांडिल्याच कला मारे पतीन ले जारी छू। शाप देनाको, दन निकळेन जे रांकला तारो पती मर जाय कलागो, आवडा मन दुख दिनी छी। पण पतिव्रतारे भरोसे प सांडिल्या याडी दनेन निकळे दिने कोनी। शेवटी सब देवताने एकत्र हेताणी ओन विनवणी करू लागो जना। अर पतिदेवेन होटो लावच, आज पतिवर तारो भाव छ, पण माटी बी सेवा करू लागच, जना माटीर बाई सेवा करच, एकमेकेर कदरेती आवडा ई संसार रूपी गाडा चालच केताणी एके ठिकाणी काई कच, चावळ वारू बाई कुंकू वारू ए, चावळ वारू बाई कुंकू वारू ए, मारे राम सीतारो जोडा, मारे राधा किरणारो जोडा, मारे राम किरणारो जोडा, मारे राधा किरणारो जोडा। ए चावळ वारू बाई कुंकू वारू ए, चावळ वारू बाई कुंकू वारू ए। मारे राम सीतारो जोडा, मारे राधा किरणारो जोडा, ए मारे राम किरणारो जोडा, मारे राधा किरणारो जोडा। ए जेता भाया निंदेम जूतो सपनो पाडो, ए जेता भाया निंदेम जूतो सपनो पाडो, ए जेता भाया निंदेम जूतो सपनो पाडो, ए। समकी याडी लोटालेन सराण्यान उभी ए, समकी याडी लोटालेन सराण्यान उभी ए, समकी याडी लोटालेन सराण्यान उभी ए। ए चावळ वारू बाई कुंकू वारू ए, चावळ वारू बाई कुंकू वारू ए। ए मारे राम सीतारो जोडा, मारे राधा किरणारो जोडा, मारे राधा किरणारो जोडा, मारे राधा किरणारो जोडा। ए जेता भाया निंदेम जूतो सपनो पाडो, ए जेता भाया निंदेम जूतो सपनो पाडो, ए जेता भाया निंदेम जूतो सपनो पाडो, ए। समकी याडी लोटालेन सराण्यान उभी ए, समकी याडी लोटालेन सराण्यान उभी ए, समकी याडी लोटालेन सराण्यान उभी ए। चावळ वारू याडी कुंकू वारू ए। चावळ वारू याडी कुंकू वारू ए। चावळ वारू याडी कुंकू वारू ए। ए मारे राम सीतारो जोडा, मारे राधा किरणारो जोडा। मारे राम सीतारो जोडा, मारे राधा किरणारो जोडा। ओ हो हो हो। हनु जेरो संसारे माई गोडी छ, वोरो संसारे माई कती ताडातोडी छेनी, छेनी, छेनी। वन कुणसी वातेरो कम छेनी, केनी भजनेन सांभळताणी धनु मनवा राठोड, इंदू सावंती, 21 रुपया। हा। देखो, जेता भाया सपनो पडो, सपने माई पाणीच मांगो हो, ई वात सामका याडी निकळगी। केरो भरोशेप कळी, पतिव्रतारे भरोशेप ओन वात कळी। हा। जना जेता भाया तो निंदेम सुतो छ। हा। हाते माई याडी जळेर लोटा लेन सराणेना हुबी छ। हुबी छ, हुबी। 1 तास हेगो, 2 तास हेगो, 3 तास हेगो, जेरे बाद जेता भाया उठो। हा। देखो तो सामकी याडी हाते माई जळेर लोटान हुबी छ। वा, वा, वा। येन कच पती आणि पत्नीरो जोडा, येन कच राम आणि सीतारो जोडा, येन कच राधा कृष्णारो जोडा। जना संसारेमा सुख आवच थोडा थोडा। जर दोई जणार लढाई झगडो हेतो म्हणो, तो लक्ष्मी घरे बार जाडच। केताणी ए कलियुगे माई व्यसनेती अलिप्त रो, ए व्यसने कंती दुरावा हो, केताणी काई कच। मत खाओ रे तमाकू बीड़ी, बरबाद हेगी पीढ़ी। मत खाओ, मत पिओ, मत खाओ रे तमाकू बीड़ी, बरबाद हेगी पीढ़ी। मत खाओ रे तमाकू बीड़ी, बरबाद वेगी पीढ़ी। मत खाओ। ए, मत खाओ रे तमाकू बीड़ी, बरबाद वेगी पीढ़ी। ए, धने भजनीन। ए साधु संत ऋषी मुनी बलाय भोजनेन। एक वातर नवल घडी बरबाद। एरी पिढी मत खाओ। अरे मत खाओ रे तंबाकू बीड़ी। बरबाद एरी पिढी। मत खाओ रे तंबाकू बीड़ी, बरबादीच व्हेती जारी पिढी। काई लोक धर्मेन जागे, शीक लोक धर्मेन जागे। हा। शिकेरे गाता माही। हा वा। तंबाखू विषयी ओ शीक लोक एक दन पूछेलाग, तंबाखू का खायेर छेई महाराज? गुरु गोविंद सिंगेन पूछेलाग जना गुरु गोविंद सिंग केलागो की बाबा गाता माही असो लेख छ। हा। जो कोई तंबाखू खाए, कलागो वोन एक गो हत्यारो पाप लाग जाए। करताणी शीक धर्म ओ धर्मेन जागे, आजे ताणी सुद्धा आपण तंबाखू शीक गुरु गोविंद सिंगेरे मंदिरेम लाय देनी किंवा वो खाईनी। ये धर्मेन वात कळगी। मुस्लिम धर्म जागो। कनाई मुस्लिम धर्मेर लोक रस्ता पिताणी पडेच केताणी तम दिटे छो काई? पिते हेणो, पण आपणेन अतरा पिवच काई? वो लोक धर्मेन जागे, आपला तो एक देव करुनी घ्यावा अन त्याने विना जगा सुख नव्हे। आपण दिशा बदलगी, आपण अवदशा हेगी। आणि येरे माई जागृत जर हेणो, तो ई दारू, व्यसन, गांजा, बीड़ी, रामराव बापू ऊच क्यो। ए प्यारे मार गोर भाईयो, ए मार बंजारा, हा। मन देरे छो मारे झोळी माई। हा। हे मा तम काई नाको, तमार दारू नाको, तमार बीड़ी नाको, तमार तंबाखू नाको, तम मन पिसा मत दो। लक्ष्मण थावरा पवार, ए भाऊ सावंती, 11 रुपया, चालू भजन। बापू ऊच क्यो, पण लोक जागे कोनी। जागरूक हे कोनी, जायेर बाद में जागे। हा। पण वेळ जायेर बाद में बादेम पस्तान काई फायदो केताणी। मत खाओ रे तंबाखू बीड़ी, बरबाद वेरी पिढी मत खाओ। आहा। पिओ। मत खाओ रे तंबाखू बीड़ी, बरबाद वेरी पिढी। ए साधु संत बोल या गणीना। हा। अरे केरे भरोसे बाई भोजन बनाना। देणू लागो रे कामधेनू। वा भाई वा, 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 वा। ए मत खाओ रे तंबाखू बीड़ी, बरबाद वेरी पिढी। आहो। राजा पूछे लागो, जगदानंदीन कलागो, आवडा पाच पकवान 36 प्रकार भोजन केरो भरोसे बनायो? हा महाराज। जना जगदानंदी क्यो की मन, हा, स्वर्गे माईती, हा वा। एक कामधेनू मळी छ। मळी, मळी। हा न जे माग जको इच्छा पूर्ण होच। हा। हनु राजान केते खमत राजा, हा, वो जगदाग्नीन वो कामधेनूर मागणी करे लागो। कामधेनूरो मागणी। राजा मांग रे ओई गावडीना। ए जगदादनी आदन्यार देना। जाणू लागो ए तो नवडान बरबाद वेरी पिढी मत खाओ। वा भाई वा, भाई वा, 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 वा। मत खाओ रे तंबाखू बीड़ी, बरबाद वेरी पिढी। राजा जगदानंदी गावडीर मागणी करे लागो जना, जगदानंदी वो गावडीन कामधेनून आज्ञा देनाको। देनाको। जो कलागो आकाश मार्गेती वडन। हा। राजा विचार कीधो मनेना। बाळा मारो रे ओई गावडीना। लोई उतो पाडो। वा भाई वा, वा, वा। अरे! आहो! गावडी आकस मारजेन वडे लाग जना राजा बाण मारो, जत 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 गावडी लोईर बुंद पडी। हा, हा। वत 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 तंबाखूर झाड वापगे। वापगे महाराज। हा। आणि वो तंबाखूर प्रचार इंग्रज लोक आपणे भारत देशेमा आताणी व्यापारे निमित्तेती आताणी आपणेन ई चुटको लगागे, पण जो कोई ये तंबाखून खाए, आणि आपण तो भजनेमा तंबाखू खारेचा, भजनेमा बिडी पिरेचा, भजनेमा थुकरेचा। दारू। जो जो के लागो तंबाखून खाए, वो खाए वाळे के लागो एक गो हत्यारो पाप लाग जाय, गुरु गोविंद सिंह रे गाथामा लको हुयेच। आणि तंबाखू रूपी वो गावडी रे लोई कंती हुईच, हुईच। तो प्यारे भाइयो, एक सेवालाल एक छोटासो भजन लेताणी ये ठिकाणी थांबेवाळो छू। पुन्हा एक 5-10 मिनिट माऊली लेताणी भजन सुरुवात करेन। हा? कोण, कोण? तम लो नी थोडंसं। कोणी? माऊली एक लोणी वाचा लोक। हाक मारू सेवालाल, यादो दुडी दुडी रे, सागर तिलंगा पर थोडी। हाक मारू मोतीवाळो, यादो दुडी दुडी रे, सागर तिलंगा पर थोडी। हाक मारू आईवाळो, यादो दुडी दुडी रे। हाक मारू सेवालाल, यादो दुडी दुडी रे। तारा गोरा रे भाया मंडे कोळा कोळा। ए ज्ञाना रूपी रो हारी वगाडा डोळा। अंधारेमा वजाळो कर देवा भाया रे। ए हाक मारू सेवालाल, यादो रुडी रे। ए 14 पिढीमा भाया याऊ याऊ केगो। अरे केगो। याऊ याऊ केगो, प्रभु भूलता बाटेगो। अंधारेमा वजाळो कर देवा भाया रे। अरे हाक मारू आईवाळो, यादो रुडी रुडी रे। ए तारा गोर रे भाया घणे अज्ञानी। ए तारे नामेर लगा मेल ध्यानी। ये तो अंधारेमा वजाळो कर आईवाळो रे। अरे हाक मारू मोतीवाळो, यादो रुडी रुडी रे। आहा। प्रभु। हा। ओ झुरी राजा नाव लंगायो। लंगायो। छोरी पारी वेतडू बचायो। बचायो। पण ई हमार ए गोरबंदार खोळा खोळा माई मंडे छ, एक कळ तो एक कळीनी, गुरु हमार नाव परले कोसान लंगाल्यो जो कर, परले कोसान। लंगाल्यो। मंदिर में सेवा भाया बेटो ता, मंदिर में सेवा भाया बेटो ता। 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 मंदिर में पगडी पडी जा। वा भाई वा, भाई वा, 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 वा। मंदिर में खड़ा उपड़े ता, मंदिर में खड़ा उपड़े ते मा। अरे। मंदिर में जगदम्बा बेटी ता, मंदिर में आदि माया बेटी ता। मंदिर में जगदम्बा बेटी ता। मंदिर में जगदम्बा बेटी ता। मंदिर में सड़लो पड़ो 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 ता। मंदिर में जेता भाया बेटो ता। मंदिर में ये जेता भाया बेटो ता। मंदिर में जेता भाया बेटो ता। मंदिर में जेता भाया बेटो ता। मंदिर में सेला भाई पड़ो ता। मंदिर में सेला भिया पड़ो ता। मंदिर में सेला भाया बेटो ता। मंदिर में सेला भाया बेटो ता। मंदिर में समगा बेटी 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 ता। मंदिर में लोहड़ी पड़ी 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 ता। ओ हो हो। केताणी ए ठिकाणी जे काही हेगी जको सेवा कैलासवासी आपणो शेषराव ज्ञानोबा राठोड ए भाऊरे चरणी अर्पित करू। भगवान, हमार मानव योनी माहिरो एक जीवात्मा एक पखेरू तारताणी आये छ, वोरे आत्मान सुख शांती लाभणू। आस ईश्वर चरणी प्रार्थना कराछा, ओना अंगे सुखेरो मार्ग आचोर पुण्य स्वर्ग घंटा वाजणो आस विनंती करताणी ए ठिकाणी थांबू छू। केताणी काय न परा रो भाया रे परा दियो। तल परा दियो। मारो सेवालाल भाया रे। तल परा दियो। मारी जगदम्बा याडी ओ परा दियो। तल परा दियो। मारो गुरु राम राया रे परा दियो। तल परा दियो। मारो जेतालाल भाया रे परा तल उमरी। मारी सामका याडी ये उमरी दियो। काल उमरी दियो दोया। मारो शेषराव भाऊ रे सोरगे दियो। काल सोरगे दियो दोरा। मारो शेषराव भिया रे सोरगे दियो। काल सोरगे दियो दोरा। आओ। तो प्यारे भाइयों, आपणे मायरो एक पकेरून जीवात्मा चलेगो, खूप दुःख वाटच, पण दुःख करेवाळ छा।